चलने के चालल दुल्हा सुप के फटकारल हो। चलने के चालल दुल्हा सुप के फटकारल हो। कैसे कैसे अइले दुल्हा पापा के पसंद हो। कैसे कैसे अइले दुल्हा गाँव गाँव घूमे दुल्हा नौकर चाकर रहले हो। कैसे कैसे अइले दुल्हा चाचा के पसंद हो। कैसे कैसे अइले दुल्हा चढ़त रहने सुमो गाड़ी पर बोलेरो पर घूमनी हो। चढ़त रहने सुमो गाड़ी पर बोलेरो पर घूमनी हो। यही देखे चाचा जी के आईनी पसंद हो। यही देखे चाचा जी के खेत खेत घूमत रहला बैठा चिपरी पथला हो। कैसे कैसे अइला हमरे भैया के पसंद हो। कैसे कैसे भैया जी के अइला पसंद हो। शहर शहर घूमत रहला बड़ा पाव बेचला हो। शहर शहर घूमत रहला बड़ा पाव बेचला हो। कैसे कैसे भैया जी के अइला पसंद हो। कैसे कैसे भैया जी के हथवा में घड़ी रहे और मोबाइल हो। हथवा में घड़ी रहे और मोबाइल हो। यही से तोर भैया जी के आईनी पसंद हो। यही से तोर भैया जी के आईनी पसंद हो। यही से तोर पापा जी के आईनी पसंद हो। यही से तोर चाचा जी के